बोलिए गोरखनाथ जी महाराज की जय हो। भक्त और भगवान की जय हो। राजा भरतरी की अमर कथा। इंद्र के न्याती भये तो पिता जगत नृप सेन, भाई विक्रमादित्य है, ज्यारे घर बेनावत बेन। इंद्र के न्याती भये, पिता जगत नृप सेन, अरे भाई विक्रमादित्य है, ज्यारे घर मैणावत बेन। तो कांई तो राजा भरतरी को जन्म हुए और कांई बात बणे सो। बोलिए गोरखनाथ जी महाराज की जय हो। के जी दिन जन्म्यो राजा भरतरी, बाजा बाजा सुरराय। अरे हरी हरी गोबर मंगाई के आंगण लीप कराई, आंगण लीप कराविया, मंगला पांच गुआविया। अरे सुघर सहेल्यां बुलाई, मंगला पांच गुआविया। तो कांई तो राजा भरतरी को जन्म हुए और भरतरी 5-7 दिनां को हुए। बी टाइम में भरतरी की माता केवे के ब्राह्मण देवता ने बुलाओ और लड़के री जन्म नखतरी देखाओ, देखाणी केड़ा नखतरा हूँ जन्मियो है, नाव कांई नाव राखां। तो कांई तो ब्राह्मण देवता ने बुलावे और कांई ब्राह्मण देवता पतड़ो खोले और कांई बात बणे सो। ब्राह्मण ने पूछे के हे महाराज, ओ म्हारो लड़को है जको केड़ा नक्षत्र ऊं जन्मियो है, इरी जन्म नक्षत्री बताओ। तो कांई ब्राह्मण देवता बतावे। ब्राह्मण बाचे वेद ने, अरे मुनि जन देख संजोग, नाम निकलियो राजा भरतरी, इरे कर्म में लिखियो जोग। के ब्राह्मण बाचे वेद ने, मुनिजन देख संजोग, अरे नाम निकलियो राजा भरतरी, इरे कर्मा में लिखियो जोग। हे माता, नाम तो राजा भरतरी है, पण इरे कर्मा में जोग लिखियोड़ो है। भरतरी की माता केवे, हे महाराज, पतड़ो हाउल पढ़ो के नी? थोड़ो हाउल पढ़ो, ध्यान लगा। के हे माता, पतड़ो एकदम हाउल पढ़ियो है, ए बेमाता रा लेख लिखियोड़ा है, ए टाळियोड़ा कोनी टळे, ए तो हुया सरसी। के हे महाराज, दान दक्षिणा लेवो तो और घणी है, आपां कन कमी कोनी, भंडार भरियोड़ा है। थे जको थोड़ो पतड़ो है जको हाउल देखो महाराज। कियो नहीं माता, जो बेमाता ने जोग लिख दिया, बे तो टाळियोड़ा कोनी टळे। तो कांई केवे, टाळियोड़ी कोनी रे टळे करमां री रेखा, टाळियोड़ी कोनी रे टळे। हे बेमाता ने लिखिया लेख, लेख माता, ओ छोटी उमरी रे माए, माए माता, टाळियोड़ा कोनी टाळ्या जाए। हे बेमाता ने लिखिया लेख, लेख ये माता, टाळियोड़ा कोनी टाळ्या जाए, जाए माता, टाळियोड़ा कोनी टाळ्या जाए। बोले भक्त और भगवान की जय हो, गुरुनाथ जी महाराज की जय हो। के हे माता, कर्मां री रेखा न्यारी न्यारी है। के बेमाता ने लेख लिख दिया, ए टाळियोड़ा कोनी टळे। तो भरतरी की माता केवे के महाराज जणा एक काम करो, राजा भरतरी नाम राखो मती, जोग लेला कीकर? के हे माता, ई टीपणे रे मांय लिखियोड़ो है, मेन नाम है जको राजा भरतरी है, अर बण नाम तो, नाम दूजो राखिया तो काम सफाई गड़बड़ हो जाई, 17-18 साल जीवे ही कोनी। कियो तो जोग लेणे को कारण? कियो बेमाता ने ना जोग लिख दियो, वो तो लेणो पड़ी। कियो कियां बचाव हुए तो? कियो हे माता, बचाव तो मुश्किल है, पण ए तीन बात राजा भरतरी नहीं करेला तो राजा जोगी नहीं बणेला, नहीं तो कोई टाळवा वाळो नहीं है दुनिया में। भरतरी की माता पूछे, तीन बातां किसी है महाराज? कियो तीन बातां ये है, एक तो राजा सुबर घोड़ी माथे नहीं चढ़े, और जे सुबर घोड़ी माथे चढ़े तो उत्तर दिशा में शिकार खेलण वास्ते नहीं जावे, और जे उत्तर दिशा में शिकार जावे तो मिर्ग रो शिकार नहीं करे, काले मिर्ग ने नहीं मारे। ये तीन बातां नहीं करे तो राजा जोगी नहीं बणे, अन्यथा कोई टाळवा वाळो नहीं। तो जोशी जी महाराज तो आपरा पोथी पांदड़ा हावटे जणा माता कह री है जोशी जी महाराज ने। हे भाणु जोशी जी थारे वेद ने जी, थारे वेद ने जी रे। बालक दोष लगा। भाणु जोशी जी थारे वेद ने जी, थारे वेद ने जी रे। बालक दोष लगा। हे कंचन देऊं थाने दक्षिणा जी जोशी, दक्षिणा जी रे। नाव पाछो उलेटो फोरा रे। कंचन देऊं थाने दक्षिणा जी जोशी, दक्षिणा जी रे। नाव पाछो उलेटो फोरा रे। हे अमर हो जाजे राजा भरतरी जी जी। बोले गुरुनाथ जी महाराज की जय हो। जोशी जी महाराज पोथी पांदड़ा हाउटण लागे, दान दक्षिणा दे, अर के भाणु जोशी जी थारे वेद ने बालक दोष लगाई। ई छोटोड़ी उम्र में जोशी जी महाराज थे दोष लगा दियो। अरे कंचन देऊं थाने दक्षिणा, जोशी भंडार भरियोड़ा पड़िया है, नाव पाछो उल्टो फोराई। नाव राजा भरतरी राखो मती, उल्टो फोराई दो। जोशी जी महाराज तो लारे देख्यो ना आगे, पोथी पांदड़ा हाउट हाली पर। जोशी जी महाराज तो जाता रिया। अब भरतरी की माता ने चिंता हुई के काम तो पतराळो खराब ही है, पण देखी जाए। ए तीन बातां आपां करण देवां कोनी। तो कांई राजा भरतरी बड़ो हुए और कांई बात बणे सा। तिल बढ़ंतो जब बढ़्यो, तो बढ़त बढ़त बढ़ जाए। आपो समायो राजा भरतरी, भाई भयो पर जोबन माय। के तिल बढ़ंतो जब बढ़्यो, बढ़त बढ़त बढ़ जाए। अरे आपो समायो राजा भरतरी, भयो पर जो। पगां चालण लाग्या भरतरी, तो कांई बात बणे सा। कांई तो राजा भरतरी बड़ो हुए और कांई बात बणे, कांई माता लाड लडावे। हे भरतरी 1 बरस रा होवे, ज्यांरी माता लाड लडावे। भरतरी 1 बरस रा होवे, ज्यांरी माता लाड लडावे। हे भरत पूरा कन बणवा जाऊं भरतरी, 5 बरस रा होवे बे, पूरा कन बणवा जावे भरतरी, 17 बरस रा होवे करे राणी पिंगला ल्यावे भरतरी, 17 बरस रा होवे करे राणी पिंगला ल्यावे। हे ब्याव की हुई राजा भरतरी जी, राजा भरतरी जी रे। हे ल्यायो सुथरे पिंगला रे। हे जोड़ी जीवनी जुगड़ा मायने जी, जुगड़ा मायने जी रे। कोई नहीं पायो थारो पार रे। ए अमर हो जाते राजा भरतरी जी जी। बोले भगवान भगवान की जय हो, गोरखनाथ जी महाराज की जय हो। के भरतरी 1 बरस रा होवे, ज्यारी माता लाड लडावे। भरतरी 5 बरस का होवे, वे गुरु कन पढ़बा जावे। अर भरतरी 17 बरस का होवे जणा राजा भरतरी को ब्याह हो जावे। अरे भरतरी 17 बरस का होवे, घरे राणी पिंगला लावे। अरे ब्याव कियो राजा भरतरी, ल्यायो सुथर पिंगला नार, सुथर केवे सुंदर ने। ब्याव कियो राजा भरतरी, ल्यायो सुंदर पिंगला नार। अरे जोड़ी जियो जुगड़ा मायने, थारो कोई नी पायो पार। अमर हो जाजे राजा भरतरी, तू पृथ्वी बड़ो पंवार। के पंवारा तणी पृथ्वी, एक उजड़ी दूजी धारो, तीजो आप गढ़ रो बेटो। राजा बणगा राजा भरतरी। जहाँ भरतरी को ब्याह हुए, भरतरी की पत्नी आवे घरे जणा भरतरी की माता है जिकी बतावे बात के बींदणी तीन बात है मती करण दीजे, नहीं तो थारो बोरलो हवा में जावेलो बेटा। राजा भरतरी जोगी बण जावेला। सावळ मांड बात समझाई भरतरी की माता। जा कियो हूँ शिकार खेलण वास्ते जावण दूं ही कोनी। थे चिंता ही मती करो, आडी फिर जाऊं। कियो वा जणा ठीक है। तो काई तो राजा भरतरी 18वीं साल लागे और महाराज को कहणो के राजा 18वीं साल में जोग ले लेला, जोगी बण जावेला। 18वीं साल लागे, 18वीं साल लागे जणा राजा भरतरी के एक दिन मन में विचार आवे के घणा दिन हुया ब्याव करा लियो, अब तो मायने बैठा बैठा आवड़े ही कोनी, आज तो शिकार खेलण वास्ते जावां। यूं बात करे, शिकार खेलण रो नाम लेवे के आज तो मैं शिकार खेलण वास्ते जाऊं। दीवान ने केवे सुबर घोड़ी लेर आ। ओ नाम सुणियो नहीं सुणियो, भरतरी की पत्नी आई भाग। कियो काई करो राजा साहब? कियो आज मैं शिकार खेलण वास्ते जाऊं। कियो हे राजा साहब, शिकार खेलण वास्ते जाओ, पण सुबर घोड़ी रो नाम कियां लेवो? सुपर घोड़ी रो नाम लियो जणा बा पंडित जी वाली बात याद आई कि सुपर घोड़ी माथे मत चढ़वा दीजो। राणी रे थोड़ो काळजे रे मायने धिचकी लागी। राणी कियो, हे राजा साहब, आपने घोड़ा घणा ही खड़िया है, शिकार खेलण वास्ते जाओ तो घोड़ा ले जाओ। कियो, नहीं, मैं राजा हूं। के राजा जोगी अगन जळ, ज्यांरी उल्टी रीत। अरे डरता रहो फरस रा, बे थोड़ी पाळे प्रीत। राजा है, जोगी है, अग्नि है, जळ है, आं ऊं कदी प्रीत नहीं करनी भाई, कदी झपेटे में ले लेवे, ठा नहीं पड़वा दे। के राणी, शिकार खेलण वास्ते जाऊं और सुपर घोड़ी माथे चढ़ूं? के हे राजा साहब, किसी दिशा में जाओ? के उत्तरादी दिशा में शिकार खेलण वास्ते जाऊं, बठीने बाग बगीचा ठीक है, अर हिरणिया घणा है बठीने, जको फटाफट लेर आ जाऊं। कियो, हे राजा साहब, दिशा और घणी है, उत्तरादी दिशा ही किया पकड़ी हो थे? राणी देखियो बात कांई है, टोका मिले है, अर काम तो दोरो हुई। कियो, हे राजा साहब, अगुणी है, आथुणी है, दिखणादी है, दिशा और घणी है, आप बा दिशा में जाता रहो, सुपर घोड़ी तो हमें ले जाओ तो ले जाओ। के नहीं, मैं राजा हूँ, जकी चीज म्हारे मन में आवे, बा चीज करूँ, उत्तर दिशा में शिकार जाऊँ। राणी आडी फिरे के हे राजा साहब, आप केणु मान लो, मती जाओ उत्तरादी दिशा में शिकार और सुपर घोड़ी माथे मत चढ़ो, घोड़ा और घणा ही है, हे राजा साहब, चोखा देख कर ले जाओ। दीवान ने हेलो मारे, सुपर घोड़ी लाओ। अब नौकर बापड़ा नहीं करे काम, तो राजा के बंदूक, गोली काढ दे माथे। तो राजा साहब शिकार वास्ते रवाने हुए। दीवान ने कहे, ला बंदूक और एक जाळ ले ले। तो कांई तो राजा रवाने हुए बठाऊं, अर कांई घोड़ी माथे चढ़े और कांई बात बणे। राठौड़ी बता देनी बात। ए किण विध आयो राजा भरतरी जी, राजा भरतरी जी। साची साची बात बता। अमर हो जाजे राजा भरतरी जी, जी। बोलिए गोरखनाथ जी महाराज की जय हो। राजा हठ पकड़ ले, नहीं माने बात। राणी घणी आडी फिरे के राजा साहब, आंख्यां में आंसूड़ा ढलका लिया। राणी सा, हे राजा साहब, मत ही जाओ आप, आज शिकार वास्ते मत जाओ राजा साहब, घोड़ा ले जाओ। अर दिशा पकड़ी है जकी आंवली पकड़ी है। राजा के, मैं छतरी हूँ, म्हारे बण टाइम मन में आवे बण टाइम निकल जाऊं। तो के घुरियो नगारो राजा इंद्र को, चढ़िया भरत पंवार। अरे पंवारां तणी पृथ्वी एक उजनी धार, एक उजनी दूजी धार होती जो आप उगड़। के उत्तरादी दिशा में राजा घोड़ो घालियो, चाल्या मिरग ती चाल। घोड़े ने छलांगा मारनी चालू करी भाई, घरे लड़ाई होगी। पति पत्नी के लड़ाई हुई तो आदमी पछे थां ठा है उतावळो घणो हाले, कठी कठी खबीर खा बैठे। राजा हुया रवाना फुल पावर। घोड़ी रे लगाई एडी, एडी लगावता ही घोड़ी पछे छलांगा मारनी चालू कर दी। के उत्तरादी दिशा में राजा घोड़ो घालियो, चाले मिरग ती चाल, अर जाय मिरग्यां रे घेरो घालियो 5 मिनट में। अर बोली हिंडा वाली डाल, के आज तो राजा आया है। मिरग्यां पूछे, हे राजा साहब, आज अठे आपरो पधारणो कीकर हुयो? राजा के, मैं आज शिकार खेलण वास्ते आयो हूँ और थारे पति हूँ शिकार करूँ आज। कियो, हे राजा साहब, म्हारे पति हूँ शिकार करो? थाने शिकार ही चाहिए तो मिरग्यां मार लियो, चार मार लियो, दो मार लियो, पांच मार लियो, हात मार लियो, पण म्हारो एक पति है मिरगलो शेष मिरग्यां में, इने जीवतो छोड़ दो राजा साहब, इने मती मारो। के नहीं, छतरी हूँ, औरत माथे हाथ नहीं उठाऊं, करूं तो मर्द हूँ सामनो करूं, मारूं तो मिरगो मारूं। के हे राजा साहब, आप इनाय मती करो, शेष मिरग्यां रे मांयने एक मिरगलो है म्हारो पति, इने आप मती मारो। राजा के नहीं, मारूं तो मिरगो मारूं। तो कांई मिरग्यां राजा ने कह री है और कांई बात बणे सा। हे दास खमा मेरा दासी, मैं कोमल राजा, दास खमा मेरा दासी, मैं कोरे राजा, नहीं रे उजाड़्यो थारो बाग भरतरी, नहीं रे उजाड़्यो थारो बाग। नहीं रे उजाड़ी थारी बाड़ी अमर राजा, नहीं रे उजाड़्यो थारो बाग भरतरी, किण कारण जोगी बण्या अमर राजा, किण कारण भगवान। हे मत करो राजा थे न्याय हो जी राजा, मत करो थे यो न्याय। रामपाल जी महाराज की जय हो। मिर्ग्या कह री है, हे राजा साहब, थारो कांई उजाड़ करियो, जको थे म्हारे मिर्गे ने मारो। मिर्ग्या चाहो तो पांच हात, चाहो जित्ती मार लो। राजा के नहीं, मारूं तो आज मिर्गे ने, जीवतो कोनी छोड़ूं कठे। तो मिर्ग्या कह री है के घास खावा में राजा सिंवरो, नहीं उजाड़ियो थारो बाग, नहीं उजाड़ी थारी बाड़ियां, अर नहीं उजाड़ियो थारो बाग, यूं जी म्हारे पति ने कीकर मारो थे? राजा नहीं माने तो मिर्ग्या कह री है, कहे, हे राजा साहब, मती करो इने। दीवान ने कहवे राजा के तू तो जाल बिछा दे और मैं मिर्गे ने खड़नू शुरू करूं। वण टाइम जाल में पग उलझी, वण टाइम मैं बाण चला और मिर्गे रो शिकार कर ले। तो कांई तो दीवान जाल बिछावे और कांई राजा मिर्गे ने खड़नू हरू करे और कांई बात बणे। दीवान जाल बिछावे, मिर्गे रो पग उलझे जाल में, खट। राजा बाण सामे और कांई बाण चलावे और कांई बात करे। पहलो बाण राजा दागियो तो मिर्ग्या लियो सिंगा सूं टाळे। दूजो बाण राजा दागियो, मिर्ग्या लियो मोरा सूं टाळ। तीजो बाण राजा दागियो, तो मिर्गो गयो रे फटाक। चौथो बाण राजा दागियो, मिर्ग रे हुयो कलेजा पार। के पहलो बाण राजा दागियो, मिर्ग्या लियो सिंगा सूं टाळ। के दूजोड़ो बाण राजा दागियो, मिर्ग्या लियो मोरा सूं टाळ, पांच हात मिर्ग्या मरी भाई। तो ही किसी लार छोड़ देवे, मारूं तो मिर्गो मारूं। के राजा जोगी अगन जळ ज्यांकी उल्टी रीत, अरे डरता रेवो परसरामां ऊं थोड़ी पाड़े परीत। जळ है, जोगी है, यमराज है, अग्नि है, आं ऊं कदी परीत नहीं राखणी भाई। ए उल्टा हाले, अरे हाले, अरे झपेटे में आ जावे तो भाई जीव जावे। के पहलो बाण राजा दागियो, मिर्ग्या लियो सिंगा सूं टाळ, दूजो बाण राजा दागियो, मिर्ग्या लियो मोरा सूं टाळ। अरे तीजो बाण राजा दागियो, मिर्गो गयो फदाक, बाण कोनी खायो। चौथोड़ो बाण राजा दागियो, मिर्ग रे हुयो काळजे पार। टांगड़ो उलझगो जाळ रे मांय, दीवान बिछायो जाळ, बी जाळ में टांगड़ो उलझियो। ए राजा तीर बांधर बाण ठोकियो, मिर्गो तड़ाची खार पड़ियो है भाई। कांई तड़ाची खार पड़ियो और कांई मिर्ग्या केवे। ट्रैक माथे गायोड़ी है सकता। खाई तड़ाची मिर्गो गिर पड़्यो जी, मिर्गो गिर पड़्यो जी रे। बोली हिया वाली रे। माथे मिर्ग्या कह री है, ओ लीला नीमड़ी ए लीला नागर बगरा पान, ओ प्रभु पावणा रे मोरे घर एकर मिलबाया। हे भगवान, एकर बचावा ने आवजा सांवरिया। हे खाई तड़ाची मिर्गो गिर पड़्यो जी, मिर्गो गिर पड़्यो जी रे। बोली न्यावली ए कुमती कमाई राजा भरतरी जी, राजा भरतरी जी रे। प्रति बड़ो रे पवन ए जोगी बण जाजे राजा भरतरी जी, राजा भरतरी जी रे। प्रति बड़ो रे पवन रे। हे जैसे रे मेतरे पत फिरा रे राजा, तड़प फिरा जी रे। थारी फिरेला पिंगला रे। हे जोगी बण जाजे राजा भरतरी जी जी। बोलिए गोरखनाथ जी महाराज की जय हो, भक्त और भगवान की जय हो। के कुमती कमाई राजा भरतरी लियो म्हारे पति ने मार। अरे जोगी बण जाजे राजा भरतरी, तू पृथ्वी बड़ो पुआर। के जैसे मैं तड़पत फिरा, जिया मैं म्हारे पति रे योग में तड़पती फिरा, ज्यूं थारी राणी पिंगला तड़पती फिरेला और राजा तू जोगी बण जावेला। इया केर मिर्ग्या आपरी सराप दे दियो राजा। अब वो सराप राजा रे लागो तो मिर्गो श्वास निकल्यो कोनी हो मिर्गे रो। तो मिर्गो केवे, हे राजा, तू मने मार तो लियो, पण ओ समान है जको म्हारो एड़ो मत गमाजे। जकी चीज वास्ते तू मने मारियो है, बा चीज काम में ले लीजे, बाद बाकी चीज है जकी मैं क्यों बट बट दीजे। तो काई मिर्गो केवे और काई राजा सुणे। राजा केवे मिर्गे ने, हाँ, आखिरी इच्छा बता दे भाई, पूरी कर द्या। तो मिर्गो केवे, घाल तिजोरी गोरखनाथ ने म्हारा राजा। हे राखे कोई झूठे पर पीछा, ए जीवो राजा, राखे कोई धूणे पर पीछा। ए हालत जोई गोरख नाथ ने जी राजा, नाथ ने जी। राखे कोई धूणे पर पीछा, ऐसी रीति जोई जूना जोगियां ने राजा, जोगियां ने रे। घर घर अलख जगा, ए नैण ती जोई चंचल नार ने जी राजा, नार ने जी रे। बैठी बैठी करे सिणगार। मिट्टी रो भक्षण राजा, तू करी रे राजा, तू करी जी रे। पृथ्वी बड़ो रे पवार रे। हे जोगी बण जाजे राजा, भरतरी जी राजा, भरतरी जी रे। पृथ्वी बड़ो रे पवार रे, कुंवारा धणी राजा, पिरथवी जी राजा, पिरथवी जी रे। एक उजीणी दूजी धार। जोगी बण जाजे राजा भरतरी जी जी। बोले गुरुनाथ जी महाराज की जय हो। मिर्गो राजा ने कह रियो है के हे राजा, आ म्हारी खाल है, जकी गोरखनाथ जी महाराज ने देजे, जको आपरे नीचे पीठा बिछा और तपस्या करी और भगवान की पूजा करी। और ए सींगड़ा है, जका कोई जूना जोगियां ने देजो, अतिथि ने, साधु महात्मा ने, जको घर घर जार अलख जगाई और आपरी ओदर पूर्णा करी। अरे म्हारा नैण है, जका कोई चंचल नारी ने देजो, जकी बैठी बैठी श्रृंगार करी और मृगनैणी नार बाजी। अर राजा तू जिण वास्ते मने मारियो है, आ माटी है जकी तू काम में ले ले। इयां कर मिर्गो प्राण त्याग देवे। और कांई तो राजा चारूं पगां ऊं मिर्गो बांधे और कांई बात नहीं। चारूं पगां ऊं मिर्ग बांधियो, लियो घोड़े पर डार। सामा मिलिया गोरखनाथ जी राजा, ऊभा ऊभा करे विचार। हे राजा मन में करे विचार। राजा भरतरी आडा फिरगा। गोरखनाथ जी महाराज आडा फिरगा भरतरी के, के चारूं पगां ऊं मिर्ग बांधियो, लियो घोड़े पर डार। अरे सामा मिल गया गोरखनाथ जी, राजा ऊभो करे विचार के कांई बात है फकड़। साइड में हो जा। गोरखनाथ जी महाराज के राजा, इन्याय घणी करी आज थे। शेष मिर्ग्यां रो पति एक मिर्गो, बिने थे मार नाख्यो। कियो रे फगड़े, साइड में हु जा, आंतड़ा काढ दूंला पांचूं पाण थारे वास्ते। राजा कियो दुष्टी नहीं, सॉरी। गोरखनाथ जी महाराज के दुष्टी, तू आज पाप करियो है, अन्याय करियो है, बहुत बड़ो पाप करियो है तू। राजा के रे फगड़े, तने काई ठा, शिकार काई चीज हुवे, रजवाड़ी काई चीज हुवे, अर तने ठा है, जणा मैं तो ई मिर्गे ने मारियो है, अर तू जीवतो कर दे जा, ए भगवा मैं पेर ले। राजा जबान दे दी बठे। कियो राजा, ए बातां चोखी कोनी। गोरखनाथ जी महाराज देख्यो रे चमत्कार दिखावणो पड़ी। गोरखनाथ जी महाराज आपरे धूणे हूँ राख री चिमटी लावे और बी मिर्गे माथे नाखे और मिर्गो सजीवण हू जीवतो हूर मिर्ग्यां रे भेळो रम जावे। बोलिए गोरखनाथ जी महाराज की जय हो। राजा मन में विचार करियो रे, आपां ए मिर्गे ने जीव मार दियो, खाटो, नाड़ी कोनी हाले, खत्म हो गयो। अर ई मोडे में एड़ी काई करामात है जो राख री चिमटी नाखता ही जीवतो होगो। आपां तो फूलामल हुयोड़ा ही फिरां। है जी वो है काम। बठे जको राजा रो भ्रम खत्म हो जावे, मैं नाम की चीज है जकी मिट जावे राजा री। राजा भरतरी गोरखनाथ जी महाराज कने आवे और प्रणाम करे। गोरखनाथ जी महाराज पाछा सिरके, के महाराज पाछा कियां सिरको, मैं थांको चेलो। कियो तू राजा है, जाओ मेलां में जाओ, राज करो। कियो नहीं महाराज, मैं आपरो चेलो हूँ, जो थे ही हो, दुनिया रे मांय सब थांऊं नीचा है। हे महाराज, मैं आपको शिष्य हूँ। राजा नहीं माने तो गोरखनाथ जी महाराज के, के तू जद चेलो वेलो म्हारो, ए केसरिया कपड़ा तो उतार, भगवा वस्त्र धारण करे, अर झोली हाथ में ले, अर थारे मेल में जा, और राणी पिंगला ने माता पिंगला के और भिक्षा लावे, तो तू म्हारो चेलो बणे, नहीं तो जाओ राजा राज करो। अब राजा हा मन में जचगी खाटी, क्यों? बेमाता ने लेख लिख दिया, बे तो होणा ही हा पछे। बे तो टाळ्योड़ा कोनी टळे भाई। तो राजा कियो महाराज बस अती बात है, अबार करां, ल्याओ भगवा वस्त्र। महाराज कन पड़िया, गोरखनाथ जी महाराज कन चेला चपाटा का, कियो ये पड़िया पेर ले जा भाई। तो काई तो केसरिया कपड़ा उतारे और काई भगवा वस्त्र धारण करे और काई बात बणे। केसरिया जामा राजा। झोली तो लीनी राजा हाथ में जी, राजा हाथ में जी। सावे यू जी नी रे। जाय खड़्या है डोडी बारणे जी, डोडी बारणे जी। खड़्या खड़्या अलख जगा, हे भिक्षा घालो नी माता पिंगला जी, माता पिंगला जी। जोगी खड़्या है द्वार। हे भिक्षा घालो नी माता पिंगला जी, माता पिंगला जी रे। जोगी खड़्या रे द्वार रे। हे जोगी बण गया राजा भरतरी जी, राजा भरतरी जी, जी। बोले भक्त और भगवान की जय हो, गोरखनाथ जी महाराज की जय हो। के केसरिया जामा राजा फाड़िया करिया भगवा भेष, अरे झोली लीनी राजा हाथ में, जावे उजनी देश। जाय खड़्या डोडी बारणे, खड़्या खड़्या अलख जगाय, भिक्षा घालो माता पिंगला, जोगी खड़्या है द्वार, साधु खड़्या है द्वार। अलख अलख री आवाज करे। तो राणी मांयनूं आवाज लगावे, ए दासी देख, चौखट पर कोई साधु महात्मा आया है, भिक्षा घाल रा। तो दासी मोतियां रो थाळ सजा लेर जावे। राजा रे कमी कांई है? मोतियां रो थाळ सजा लेर जावे, के लो महाराज भिक्षा। कियो नहीं, थारा हाथ री भिक्षा लेऊं कोनी। कियो तो? कियो राणी पिंगला आवे अर भिक्षा घाले तो लेऊं, नहीं तो नहीं लेऊं। कियो रे मोडा ले ले, हाउल लेवे जणा। मोडे रो नाम लियो राजा भरतरी। कियो ए छोरी, तू बे दिन भूल गई, तने मैं एक दिन दायजे में लेर आयो। दासी कियो कुण, राजा? कियो हाँ। इयां नाम लियो और दासी री तो राखा गुदी 4-4 फुट लारे गई। खाद दियाड़ो पड़िया, विकराल हुगा भाई जी। थोड़ी देर होश आयो, चुनड़ी आधी माथे पर आधी उघाड़ी, सीधी चढ़िया ऊपर पेड़िया पर जार कियो, राणी सा, थारी राम जी खोटी करी। राणी बोली, ए छोरी, यूं कांई उल्टी सुल्टी बोले? कियो राजा जोगी बणगा। कियो ए छोरी, मुंडो संभाल बोल, यूं वेम तो होई पछे पहला। के काम तो मन में हवीड़ो उठियो। राणी रे कियो काम तो सही हो सके, जार देखिया तो आगे राजा जोगी बणियोड़ा। राणी खाद पड़ी भाई। बेहोश होगी। 5 मिनट होश आयो और कियो देखां नी हमजावां तो खरी, समझे जणा तो। राजा ने केवे, हे राजा साहब, केसरिया कपड़ा ले जावे, केसरिया कपड़ा पहरो और ये भगवा वस्त्र उतारो और महल में चालो। राजा के, नहीं माता, हे माता पिंगला भिक्षा घाल, हे माता पिंगला भिक्षा घाल। आ ई आवाज निकले राजा भरतरी। क्यों? के जोगी बन गया तो बन ही गया। राजा राणी देखे, काम तो होणो है जको होईगो। हमें तो राजा तो जोगी बणगा, तो काई केवे राजा ने राणी और काई बात बणे। के हे राजा, अन्याय करी थे मारे हाथे। हे कंवारी होती तो पीपल पूजती मारा राजा। हे कंवारी होती तो पीपल पूजती मारा राजा। हे लागो हथले रे वालो दाग, दाग रे राजा, लागो हथले वालो दाग। हे एक टाबरियो मारे जनमे तो मारा राजा, एक टाबरियो मारे जनमे तो मारा राजा, करतो ज्यूं जीणगढ़ रो राज, राज रे राजा, करतो ज्यूं जीणगढ़ रो राज। हे लागो हथले रे वालो दाग, दाग रे राजा, लागो हथले वालो दाग। बोले बहादुर भगवान गोरखनाथ जी महाराज की जय हो। राणी केवे, हे राजा, आप अन्याय घणी करी। एक टाबर होतो तो उजीणगढ़ रो राज करतो, टाबर ही कोनी। पिया, हमें मैं कठे जाऊं? राजा भरतरी के, कठे भी जा, कठे भी आ, कोई रोक टोक नहीं है। हे माता पिंगला भिक्षा घाल। तो राणी भिक्षा लेर आवे, हीरा मोतियां रो थाल सजार जवारात को लेर आवे। राजा कह, ल्यो महाराज भिक्षा। महाराज मना कर दी, कियो भिक्षा कोनी। कियो बात काई हुई महाराज? कियो हीरा जवारात रो मैं काई करां? अन्न को दान दे, धन को दान कोनी चाहिए राणी। तो राजा भरतरी ने अन्न को दान करे राणी, और राजा है जको बठूं भिक्षा ले और गोरखनाथ जी महाराज के धूणे जावे, कह ल्यो महाराज भिक्षा। गोरखनाथ जी महाराज के, वाह भाई राजा, आज तू जोगी बणगो, अर आज तू मारो शिष्य धन्य है, थारी कीर्ति दुनिया रे मायने अमर रेवेली, अर थारी कीर्ति गावेला। तो भाई गावां। गायक बजरंगलाल प्रजापत दड़ीवा। कोई भी कथा गावणे में त्रुटि हुई है या गलती हुई है तो माफी चावां सां, माफ करजो सभी भाइयां से। तो राजा भरतरी तपस्या में बैठे, जणा नींद आवण ढूक जावे। नींद आवे जणा राजा भरतरी के, हे दुष्टणी, हे पापणी, मैं राज छोड़िया, पाट छोड़िया, एड़ी सुंदर राणी पिंगला छोड़ी, पण तू मारो लारो नहीं छोड़ियो, मने भगवान का भजन करवा दे। तो काई केवे? जिण घर राम नाम नहीं भावे, ओ जिण घर जाजे गरण नींद, जिण घर राम नाम नहीं भावे। का जाजे तू राज गिवारा, का रसिया रस भोगी, बावड़ी का रसिया रस भोगी। मारो लारो छोड़ बावली, मारो लारो छोड़ बावली, मैं हूँ रमता जोगी, ए मैं हूँ रमता जोगी। जिण घर जाजे बेरण नींद, जिण घर राम नाम नहीं भावे, ओ जिण घर जाजे बेरण निंद्रा, जिण घर हरि भजन नहीं भावे। राम नाम नहीं भावे जिण घर, हरि भजन नहीं भावे जिण घर, जाजे बेरण निंद्रा, जिण घर राम नाम नहीं भावे, ओ जिण घर जाजे बेरण नींद, जिण घर हरि भजन नहीं भावे। का जाजे तू राज गिवारा, का रसिया रस भोगी। ए मारो लारो छोड़ बावली, मारो लारो छोड़ बावली, मैं हूँ रमता जोगी। जिण घर जाजे बेरण नींद, जिण घर हरि भजन नहीं भावे, ओ जिण घर जाजे बेरण नींद, जिण घर राम नाम नहीं भावे, ओ जिण घर हरि भजन नहीं भावे, ओ जिण घर राम नाम नहीं भावे। बोलिए भक्त और भगवान की जय हो, गोरखनाथ जी महाराज की जय हो।